देखा भाई लोग, हमनी के गांव जवार के आम आदमी के जिंदगी के सबसे मेन चीज होला बियाह। यही से एजा एगो कहावत बा कि बियाह के लड्डू जे खाला उहो पछतावेला आ जे ना खाला उहो पछतावेला। हमनी सोचनी सब कि चला भाई खाइए के पछतावेला। और हाँ, हमनी यहाँ लड़का लोग के नौकरी खातिर ना पढ़ावल जाला, एजा लड़का लोग के पढ़ावल जाला कि अगुआ जब आवे तो सीना चौड़ा करके कहल जा सके कि लड़का इंटर पास ह। बस पढ़ाई के से ज़्यादा उपयोग नहीं है हमनी के जिंदगी में। लगन गइल हो गइल। अरे मर्द तहरा का भइल हो? का भइल? हम रोतनी बट जो हतनी अब बिछौना परत भर टोतनी हो लगे देहिया पभुतवा बधाइल हो। लगन गइल हो गइल, बियाहवा ना भइल। अरे मर्दे छोरा जाए दो, का हो गया ना भइल का? छोड़ दी? कैसे छोड़ दी मर्दे? तहरा का पता बा कि हम बियाह खातिर कितना उपाय कइले बनी। अब जान जाके घरे बैठल रही बहुत दिन से, तो अगुआ आवस जास लेकिन कोनो प्रकार के प्रभाव ना पड़े। तब हम सोचनी कि रह बाहर जाके कमाइल धमाइल जाओ तो लोगों कहे कि लड़का कमासुत बा, अब बाहर भीतर रहम तो कुछ देहो फरिया जाई। अच्छा तो फिर का भइल? का भइल सुन। हम सूरत गइनी हो, खूब सूरत भइनी हो, आ लगनावते हम घरे दौड़त आइनी हो, लगनावते हम घरे दौड़त आइनी हो। अच्छा तो अगुआ अगुआ अइले सा कि ना? एक आध गो अगुआ एगो दूगो अइले सा आ पूरी खा के गइले सा, तो मने कुछ ना भइल ना? माने कुछ भय रही तो मने यही जो हम अती। हमरा तो बुझाता कि हमरा कुंडली में बाटे कुछ कइल हो। लगन गइल हो गइल, बियाहवा ना भइल। अरे मर्दे हो जाई टेंशन मत ला। अरे का हो जाई मर्दे? जिनका पीछे पटीदार पड़ जी से उनकर बियाह होखे मान के बा। काहे मर्दे का हो गइल बा? का भइल बा सुन। पड़ल पीछा बाटे हो, झूठ साच साटे हो, हमार लागल बियाह पटीदार काटे हो, हमार लागल बियाह पटीदार काटे हो। वाह बहुत भयंकर पटीदार बा मर्द। अरे देखो अपना फूफा उफा से कह करावे के, उ तो हार गइल बारे, अब हार गइल का। अच्छा तो अपना मामा से कह मर्दे, उनकर तो मर्दे खुदे नहीं खे भइल अभी ले। तो अब का करब? अब हम का करी? हमार माटी भइल सब कइल धइले हो। लगन गइल हो गइल, बियाहवा ना भइल। अरे महाराज खाली हंसी लोगन मत, कुछ जुगाड़ उगाड़ लगा के ऐसा ऐसा नमूना लोग के बियाह शादी कराई लोग, तब न यहू लोग का बुझाई कि बियाह में कितना फायदा बा। आ वीडियो अच्छा लागल होके तो लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करिए चैनल के, और कमेंट करके बताएं कैसा लागल हो।